पावन भूमि में एक ऐसे यात्री मौजूद है कि कभू नहीं मिलते, तुरंत क्षण भर में वो गायब हो जाते हैं। जिसका नाम है जीना मरना साथ हे संगी, हरदम साथ निभाबो। और पहले से। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हूं आप मन के मितान राजू नागरची, अउ आप मन के स्वागत हे मोर चैनल म। अउ मैं ए समय खड़े हों बाबा गुरु घासीदास के जन्म स्थली गिरौदपुरी धाम म। इहाँ एक बहुत सुंदर छत्तीसगढ़ी फिल्म के शूटिंग होवत हे, जेकर कलाकार हे हमर सुपरस्टार भैरा काका, यानी कि अमलेश नागेश। त आवा चलथन अउ देखथन शूटिंग अउ मिलथन अमलेश भाई से। यहाँ बियाबान जंगल में आप मन। अरे, हाइब्रिड वाला हे। अब का करबे यार, इतना जंगल में लेके आते, खतरनाक रोड में लाने हे, साले पोट पोट करत हे जी हो, लेकिन वीडियो बनना आप मन बर। आप मन बर। तो संगवारी हो, हमर डीओपी साहब ह तरिया के बीच में खुसर गे हे, अउ कतना रिस्क लेके ये काम करत हे, देखत हो आप मन ह। ये देखो। देखा तो हमर कैमरा में। हाँ, जा रही। हाँ, जा रही बिल्कुल। हटो, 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 अरे। जैसे कि आप मन देखियो, साइकिल चलात रहिस हमर हीरोइन हा, अउ साइकिल के सीन शूट करे में हमला भारी तकलीफ होइस हे। हमन बोरकम दू चार वाले बोजा गेन, ते हमर हीरोइन बेचारी गिरत गिरत बाचे हे। अउ वही पाछू में देखा, कोन देखा थे? हमर भैरा काका। ये गिरा हे, सब अमलेश करे हे, मैं कुछ नहीं करे, मैं पाछू में रहे हूँ, मैं कुछ नहीं करे, मैं बहुत अच्छा लड़का हूँ, सब लोग पता है। का, कौन से इफेक्ट लगाए हुए, पूरा एकदम कलर होके निकला थे, filter. On screen edit, on screen edit वाला। कहा था थोड़ा, तो पूरा एकदम, पूरा काइनमास्टर के जरूरत ही नहीं है। रियल टाइम एडिटिंग। हाँ। Live editing. ऐसे फेंका था मेरा, उड़ जाता ही ना। अब तुमन हा भैया, बड़े आदमी भैया, खड़े खड़े खाथो भैया, हमन बैठ के खाथन। हमन डायरेक्ट खाथन, डायरेक्ट बजाथन। इमली की 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 31, 32, 33, 34, 35। नहीं, तुम लुक प्रॉपरली दे। ठीक है। हाँ? हाँ, ठीक है, तो ज्यादा लॉन्ग तो नहीं ना? हैं? हाँ। संगवारी हो, ये हरे जोंक नदी। हमन अभी जोंक नदी के ऊपर पुलिया पार करत हन अउ जावत हन शूटिंग में जंगल की तरफ। ओ हमन ये नरवा ल कइसे पार करत हन तेला। ए दादा, भारी पानी हे रे। बाचन संगवारी हो, ले दे के निकलत हन रे। हाँ। चलथन, ये बहुत तकलीफ के घड़ी में हमर जो अधिकारी मन हे, कुछ गहन चिंतन करत हे, मिलथन उकर मन से। रेंगत होबे त कीच, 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 कीच लागत हे ना। आओ संगवारी हो, अब आप ला मिलाथों ये जंगल के शेर। ये। सबो झन ला राम राम, जय जोहार। तो आप मन के स्वागत हे हमर जंगल में। और ये जंगल में एक झन अउ शेर हावे, बब्बर शेर, जो अंदर में बैठे हे। कइसे करथो गा यहाँ बियाबान जंगल में आप मन? अरे, हाइब्रिड वाला हे। अब का करबे यार, इतना जंगल में लेके आते, खतरनाक रोड में लाने हे, साले पोट पोट करत हे जी हो, लेकिन वीडियो बनना आप मन बर। आप मन बर वीडियो बनना। आप मन बर पूरा ये खतरा ला हमन साथ हन। रास्ता नहीं हे तेरा, रास्ता बनाए गे, दिखा दे राजू भैया। वो देखा, पूरा रास्ता नहीं हे, पानी में चिभोर चिभोर के लाना हे गाड़ी मन ला। नहा गे। हमन तो नहा गेन दादा, अब ओती जाए ले बने, नहीं जाए ले बने, इतने साले घर वर बना के तेरा त नेट वेट हावे, डाल वीडियो बना के डाला करो। पानी किनारे किनारे रहना, कोई रेती पे नहीं चढ़ना पहले से। कट। मजा नहीं आया, ऐसा चढ़ने का मजा नहीं आया। जंप करने का मजा नहीं आया बोल रहे हैं, एक और करेंगे। संगवारी हो, ये समय में बलार बांध के डैम में हावों, डोंगा में बैठे हावों, काबर कि हमर शूटिंग चलत हे बलार बांध में। आप देख सकत हो मोर पीछे, देखो कैसे सब कलाकार मन हावे, शूटिंग चलत हे, हीरो हीरोइन मन नाचत हे ना। अभी डहर करूँ तो लेफ्ट। अब तो तैं ह कह दे ना मोला तोर से प्यार हे, सुने बर ये जिया बेकरार हे। एक और लेंगे। बेकरार है ना। मतावत हे मोरो जिया। मोरो जिया, मोरो जिया लेना भाई। बाकी सब ठीक, मोरो जिया। मोरो जिया। वोट का कुछ डालो। यहाँ पे एक लड़का घूम गया है। धीरे धीरे। चलो, टेकिंग, टेकिंग। मतावत हे। काम कितना थकान में हमर एक संगवारी हे, कैसे आराम करत हवे तेला। ये हरे हमर आर्ट डायरेक्टर। नहीं, तोला एक काम करना है, यहाँ रहना है। हाँ, ऐसे लगा ले, समझे नहीं? मैं इशारा करूँगा, यहाँ खड़े हैं, तो अपन ऐसे फाइल वाइल धर ले, ऐसे चलेगा, बस। ठीक है बेटी, बात कर। कुछ ज्यादा ही खुश है। ये हरे हमर शूटिंग के पूरा लाइट सामान, क्रेन, ट्रॉली, रिफ्लेक्टर, फ्लैग, बहुत सारा सामान रथे संगवारी हो। ये पूरा गाड़ी भर भरा रथे। अब देखा तो आप मन, ये सब फिटिंग करत हे, लाइट, ये हरे बार लाइट, वो हरे डीनो, ये ट्रॉली फिट करत हे। सामान छूट जाएगा रायपुर में, लेके आ। हो जाएगा, हो जाएगा ना? डाल लेते एक बार। चलो, बॉक्स को ले जाके रखना यार यहाँ। जल्दी प्रैक्टिस करो, जल्दी जल्दी नहीं जाना भाई। जल्दी जल्दी करो, जल्दी जल्दी घर जाओ। सिद्धू, सिद्धार्थ भाई, इसको नागरा रखने की जगह बता दो। ये नागरा है। हाँ, ओके, जो और पास, और पास। और पास। बस, बस, बस। धन्यवाद आपका। डीनो आपका है क्या भैया? थोड़ा इधर कर दो। हाँ, ऐसा। तब मिर्धा भाई, का कहना चाहबे अइसन लोकेशन अउ परेशानी के बारे में? अच्छा लागत हे, कभू कभू इसने परेशानी में फंसना चाहिए, काबर कि अच्छा लागथे। बस अच्छा लागथे। ओके, हो गया, ठीक है सर। कुछ नहीं, वैसे ही मेकिंग। अच्छा, तो बताएं। दुकान धंधा पानी जरूरी है।